ग्वार ग्वानी, ग्वार ग्वानी, ग्वार ग्वानी, ग्वार ग्वानी। हेलो, मार नाके कहो ने? अज्जी मरो कोनती। अब्बा वती तापर मन रिस छेनी सहा। पण मन मार नाकेन तू आज मेन मेली जनाज म मरगो। आपण कू रा, कू येगे, एकदम सोचले। अब काई? म मरू तो तू हॅपी। अतरीच काई? सरे, मर जाऊं छु। पण तार आतेन धूळ लपटोनी। तोनी बदनाम चानी। मच मर जाऊं छु। केनी मालम छेनी जु मर जाऊं छु। तोनी पाप चानी सोनू। तोनी डाऊट आया असु, म कू मर जाऊं छु कर। म सासीच मर जाऊं छु। कत्ती को केनी दिखायनी जु। तू भूंड न केराव जु। केनी न मालम वेनी जु मर जाऊं छु। जेताणू ये बंगडी फोड़ले, ई कुंकम लूले, धाळो साडो भांदला आजेती। केरी को वात मानन घरेर संसारेम आगम करले। लास्टून तू एकली रेगी। ए सोनू, ए सोनू, ए सोनू। आंकीमा आंसू काई है? अरे यांडी सोनू, आपण दोई हनुज राचा है। आपण वच्च वच्च कोनी आहे नी। बाई, शक्ति कूं मरगो? असल केनी न मालम जो कूं मरगो। मन एक 5000 रुपया देनो तो, ओन दे जाऊँ कन आयो छूं। हाँ, ओके भैया। जरा बेटा, काई अवसरम होतो? वाह, काई छ र, इगली कुरेरी रही। काई या, खेतेमा काम छ, आय छी का? मन गरिया काम छ, म आवनी। ए, सेना 200 रुपया देरो छूं, तोन 1000 रुपया देचू कुली। आणि ये? म आवनी, मन कुदरेनी, तू जो। सरला, तो नाही हताईस कोनी वे, जना देख ली। हाँ, सरे, आरो छूं बस। हाँ, ओके। ए बाबू ड्राइवर, वरा। सर, चलो सर। सर। ई कार लोन बार काढो। सरे सर। काई छोरी? तार माटी मरगो काई? कतरा पिसा रेणो कतो म दूचू, मातिन रेची के? छी, तमार मरद मानसे असेज करे। गरेवाल छेनी कतो, एकली रजन को लेडीसेन छोड़ो नी करे तम। ए, इसे कोनी, वारू वाते कररी छी, मातिन रेची के कोनी? चेपली टूट जाए बेटा, काई केल दको, मार कुलीर पिसा मन दे। ए, अतरी रीस काई ना? अला तार पिसा। एकदम सोच ले। वाह, केडी आज भी रही। केडी जायची है? छोड़। केडी जायची है? छोड़ रे, छोड़। मत जाओ। अरे शक्ति कू मरगो रो, केनी मालम छेनी, सारी एकली कुरेरी रे घरे आऊं। पापम असल केनी मालम छेनी मरगो। बा, चली यारीच काय रही? छोरे, घरे मा थोड़ी छेनी काई? एकली कू रेरी तू? रात सोजना तो डर लागतो, मन बला, तोर साथ रोच म। ओर साथ कोनी, मार साथ रे। वाह, काय कलटंड छे, रकाल्डो चु, रेचिगा। काय बाई, अतरा वेला पाडरेच तारे मा? एक माटी ने रतो, अतरा गोसा पाडच का आपणे ना? सासी बाई, तांडे वाळे वात ने माने वस्तो, आज तम दोई ग्वार ग्वारनी मजा रेते। अब सोचन काई ला, सोने सरकी माटीस मरगो जेर पचा। म जान आऊचु। इलागे मा ई सीरीज तमेन नच्चकल तो 100% सेन शेयर करनो। प्रति ఒక్క एपिसोड तम मिस छेनी जु देखनो एंड स्किप करे छेई। स्किप करकल तो हम कर जकनो वीडियो तमेन कळेनी। काबट्टी तम 100% ये सीरीजेन कंपल्सरी तम सक्सेसफुल करनो। एकीर फ्रेंड्सेन एकीन, एकीर व्हाट्सएपेन एकीन ई लिंक्स सेन शेयर करनो। कसन केरो जकनो तो रास, रास कतो रास म किदो जे प्रोजेक्ट यान, ई बिग प्रोजेक्ट అన్నమాట। ओके, तम सपोर्ट करो चुकन म మనస్ఫూర్తి केलेर छु। Thank you very much. जय सेवालाल, जय हिंद।